एसने रे। लीटर वाला है। तो नाव देन भाई। तब भरे नहीं रहिस, गवाही के पहधारी से बोले माँ। का बेटा? हाँ, थोड़ा सा वो ज्यादा कन के कोन कते करे। 20 रुपया। 20 रुपया। धान में 20 रुपया लीटर। धान के दुनी। हाँ। जय जोहार संगवारी हो, कैसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त आप मन ला मोर साड़ी पहिनना बहुत पसंद है ना, त मैं आज फिर से साड़ी पहिने हूँ। आप मन के कमेंट रहिस ने ना कि दीदी त साड़ी पहिरथस त सिर काबर ढक लेथस, ऐसे कहिके। पता नहीं काबर मोला अच्छा लगथे सिर ढकना। साड़ी पहिनथव त पता नहीं, अइसने हे, खुद ब खुद अपन मइके म रहो के ससुराल म ढक लेथव। साड़ी पहिनबे त बढ़िया लगथे सिर ढकबे त। आज बनाबो हमन गन्ना रस के कतरा, जेला मोर दाई बाबा मन बहुत खावे। त कइसे बनही, एको पइत बनाए तो नहीं हँव मैं हा, लेकिन अम्मा मेर पूछ पूछ के बनाहूँ। अउ सुबह के लिए अम्मा हा, दोपहर में मैं थोड़ा सा सो गे रहे हँव, त ओला गरम करके रख दिए, नहीं तो खराब हो जातिस गन्ना रस हा कहिके। त अभी एक वीडियो भी भेजना है मोला, 4, 4:30 होवत हे। अम्मा कहत हे चाय वाय बना डर, आगे के बारत हे कहिके, त मैं हा एती बर चाय बनात हँव, अउ तब तक मोर वीडियो भी अपलोड होवत हे एती बर। सोनाली बेटी, अरे भैया, नानी बेटी, मेरी सोनाली बेटी, कितनी प्यारी लग रही मेरी सोनाली बेटी। अप्पा देखी। आँखी मार दे चिंटू। सुहाना के बैंड बजा दे। आँखी मार दे। रानी बेटी। अप्पा ले ले। पापा, नहीं पापा। चल ना चाय पीबो बेटा, चल। चल लेके आ, तुम चाय दे होगे ना। काबर नहीं जाए माँ कसम। ए दुर्गा आ गे गाँव ले। चाय पी बने बने रहिहा। आशा करत हन तुमन बने बने हवा के। आशा करत हन हम। हमर पड़ोसी लइका ए, अउ गाँव ले आइस त अकेल्ला अकेल्ला खा लिस, अउ हमला नहीं देइस दुर्गा। नहीं खा, हाँ, मैं खा हस तो, त हमला दे हस त गाँव ले आए त खाई। नहीं खा, हम सही में दे। दुर्गा कत्ता चाय पीबे? इसके खाने पीते हैं। पी ले, नहीं त हम लूट लेबो तोर चाय। हमर हंसी आती त एखर म के लिया है। काबर देबो बताओ? ए, चिंटू आ गए, चिंटू आ गए रे। एको घूंट पिया दे। ए दाई। मम, मम, चाय, चाय। त गन्ना रस ला हमन पहिली से छान के रख लिए रहे ना, बोला गरम करहइया म डाल देबो। गन्ना के रस आगे। अम्मा बनात हे गन्ना रस के कतरा, अउ मैं चिंटू ल धरे हंव, ये बहुत परेशान करत हे। मोबाइल अभी पटक दे रही थी। अम्मा बनात हे, अउ हमन खेलत हन अउ देखत हन ना बेटी। अभी मोला दे दे। तुमन चूल्हा के तीर म मत रहा ना, पूछ देवा। कैसा चूल्हा, वो तो एक ठन ईंटा का, चल, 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 चल। गन्ना के रस ह जब गरम हो जाही, तीर तीर म झाग बनत जाही, तो थोड़ा से निकाल लेबो अउ उतार लेबो। अब गरम हो गे त ओएमा चाउर पिसान मिला देबो। बस थोड़ा सा ही चाउर पिसान मिलाना हे, काबर के एमा रस के डबल तिबल होना ज़्यादा जरूरी हे। अउ पिसान थोड़ा से रहना चाहिए अउ एला मिलाना बहुत ज़्यादा जरूरी हे अउ अच्छा से चुरोना। बुआ कतरा बनाथे, मैं जावत हूँ। एला अच्छा से चुरोना हे। दाई बाबा मन रहय त बिक्कट बिक्कट कन बनावय, कई थारी रहय ना, परात कोपरा मन म। कोपरा मन म जुड़ा जुड़ा रहय, सही गो टीपल बोल के लावे तो बाबा। रस ला। कई ठो कोपरा मन म कम से कम पाँच छह ठो रहत रहिस होही, बड़े बड़े कोपरा मन म। गन्ना के रस ला अउ खीर ला मोर ससुर ह बहुत पसंद करे अउ बहुत बहुत खाए ओहा। अउ सास ह? अउ सास ह ज्यादा नहीं खात रहिस। अपन अपन सीजन के हर चीज ह मिठाथे। अब लाइची डाल दिही एमा। अब एला बस अच्छा से मिलात जाना हे। थारी म थोड़ा से तेल डार लेबो। एकदम थोड़ा सा डालना है, दो बूंद। दिखत नहीं। अब एला थाली में पूरा लगा देना है। अब उतार लेबो एला, अउ एला जेतके जादा चुरोबो तेतके जादा अच्छा लगही। एखर आटा के स्वाद ह खतम होथे जादा चुरथे त। त अब एह बन गे हे, अउ एला एक ठो थाली म जमा लेथन। अब कतरा बन गे हे, अब ओला जमे बर रख दे रहिबो, अउ ओला काटे के समय देखाहूँ, जम जही अच्छा से, त थोड़ा जुड़ा लिही त। मुनगा आलू साग म खात हे चिंटू। ए दे, अपन से खा ना। ए दे, अपन से खा। नहीं, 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 नहीं। आ मौसम, मैं खा, मैं खा दूँ। मुनगा खाथे। गुड मॉर्निंग कही। Good morning. अभी सुबह के 8:30 हो गे हे, अउ अभी तक हमन चाय नाश्ता नहीं करे हन ना सुहाना? हाँ। अभी मैं ब्रश करके आत हँव। अम्मा मोर सुबह के बोले, "पूड़ी बना ले, कतरा के संग म खा," ऐसे कहिके। तब मैं ह अभी तक नहीं बनाए हँव, घाम तापत रहे हन। अउ अभी अम्मा आटा सान लिए हे, ओदे पूड़ी बनही अब। भाजी। अपन पापा लंग लगा के व्यस्त हे, बतावत हे। का बेटा? हाँ? हैं? ये दे अम्मा, ये दे। आलू पूरी खाएंगे। चल हट। ये बन गए। अब कतरा ल काट के देख लेथन का हाल चाल है। अच्छा लगा, अच्छा लगा, मीठ लग गई बा। मिठास ना ना। चिंटू कुछ बात है। छह ठन हे। तीन, दो, पाँच। हेलो कह तो। बस तो बता का तोर पापा है। जल्दी नहीं आया तब पूरी नहीं पाए है ना। ये दे दे पाए हूँ कतरा। दम ना लगते। दम ना लगते कतरा के। आज संतरा बर रोवत रहे हो कहीं ना। मोला खान दे चुपचाप। त चाय नाश्ता हो गए, अउ 9:30 होवत हे। अब खाना बनाए के तैयारी करबो। अउ आज के वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लेहा। अउ अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।